जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल रीना देवांगन में। तो सबसे पहले बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज ब्लॉग के शुरुआत सुबह से करत हूँ। तो चलो फिर देखथन आज के ब्लॉग में का का है। बहुत मजा आने वाला संगवारी हो, तो आप मन वीडियो में बने रहो, ठीक है। देखो संगवारी हो, अभी बजत हे 10 बज के 33 मिनट। कैसे? 33 मिनट ना? और नाश्ता में हेवे का रोटी बोलथे एला? डौका रोटी। मोटा रोटी। संगवारी हो, ये रोटी ला का का नाम से बोलथो, आप मन कमेंट करके बता दो। हमन तो मोटा रोटी बोल देथन, चावल वाले रोटी हरे हा। और सब्जी में है गोभी आलू के सब्जी। और यहाँ भांची भी खावत है। कैसे बेटा? अब भांची ह मोर यहाँ चाय हुए है, खावत है चाय रोटी। इन दोनों कोई जगह नहीं है, वहां पर दो झन बैठ के देखत कार्टून। ये देखो। बड़ा भाई है, एकदम समझदार है। बड़े भाई लोग संभालते हैं। मोबाइल को रख दे बोली, वो भी त दीदी ह समझावत हे भांचा ला कि ऐसा नहीं करते बेटा, ऐसे करके। और वही काम ला करथे वो। संगवारी हो, आज बहुत सारा काम है, मतलब बहुत सारा। तो चलो फिर फटाक से नाश्ता कर लेथन, एक बाद आप मन से मिलत हूँ। तो देखो संगवारी हो, फाइनली हमर दीदी भी पधार चुके हैं घर में। कैसे? जय जोहार। जय जोहार। जय जोहार, जय संगवारी हो। ये देखो लड़ाई, आते ही लड़ाई चालू है कर्मा के। वाह, याद रहे डंडा ला लगा। हाँ, हो गई, देखा तो अभी तक। संगवारी हो, ये हरे कचरा, ये हरे बोदरा। अच्छा। और ये हरे डस्टबिन। अरे, अरे, हमर साला। अरे। वाह, अरे लड़का। अरे हो, मैं थोड़ा हॉस्पिटल में जाके देख लेता हूँ कि रीना के का हाल चाल है और बेबी के का हाल चाल है और छुट्टी में होए में कितना समय लगही तेला, वो सब के जानकारी लेबो जाना है मोला। तो चलो फिर चलथन हॉस्पिटल। तो संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हूँ हॉस्पिटल। अब चलो फिर चलथन अंदर जाके देखथन। तो खाना पीना चलत है। अभी जाही ना, तो सुन ना, विक्की। तो देखो संगवारी हो, बेबी ला खिलावत है नाना जी। नाना जी हा। हाथ छींकत हे। और नहीं तो बेबी के लेकर तो मान लो बेबी। दफाना नहीं है, तो अपन तो संगवारी हो, नाना के बाद दादा के ड्यूटी लग गए है खिलाए में। चुप, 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 चुप। पर दोनों छुट्टी करावत। और दोनों पे छुट्टी कराए में लगे हुए हैं, लेकिन छुट्टी नहीं मिलत है मल्ला। चुप, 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 अब जाबे घर अब। डर मत कर। ठीक है, मत कर, तो आज घरे चले जाबो। ए ले, भुखा गए पूरा। अब दादी के ड्यूटी लगने वाला लगत है। या, या। रुक ना, एकर बात नहीं झुका पकी। आवाज की मुंह पारा। हाँ भैया, हाँ भैया। का खावत हस? खिचड़ी। खिचड़ी? रोज बेटा खिचड़ी खावे लगी तोला भी। जा, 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 सुन ना, बाबू लागे, लागे। जल्दीबाजी मत करना। आई बता मैं बाबू लोग। तो संगवारी हो, पहले से ठीक है बे, बहुत नहीं, पूरा ही ठीक है। कैसे? पहले से पतली भी दिखाई देते। जब वो बाबू हुआ है तुम्हारा। हाँ, फुग्गा को फुलात होही। हाँ, तो फिर जा। त वो बोल जी, जवाब दे, वाले पे कहीं जाओ। हम बोल रहे हैं, वो तो जात में उधर ही जाएंगे। जैसे कागज पत्र मिलही ना, मोला फोन करबे, मैं आहूँ तुरंत। तो संगवारी हो, देखो, यहाँ सब बेड खाली है आज जुअर। वो दिन आ रहे हैं तो बहुत सारा पूरा भरे भरे दिखत है इसे। अरे बेबी बहुत ज्यादा रोवत हे। डेली। हेलो। बेचारा। हेलो। हेलो। मैं बेबी से भी मिल चुके हूँ, अब जावत हूँ मैं घर। त संगवारी हो, फाइनली रीना ला छुट्टी तो मिल गे हे, त हमन ह एम्बुलेंस में ले जावे के व्यवस्था करे हन। तो ये ला हमन ह एम्बुलेंस में बैठावत हन ले जाए बर। तो चलो अपन वीडियो में बने रहो और आगे के वीडियो देखो आप मन ह। हाँ। किससे बात करना है? किससे बात करना है आपको? आराम से। चल, कि आपसे बैठे रहो, उठ के। हाँ, चल। वो साइड में बैठ जा। साइड में बैठ। गाड़ी चलो, गाड़ी को। बाबू, चला। धीरे से, धीरे से, धीरे से, धीरे से। कोटि कोटि प्रणाम। जय माता सती, जय माता सती। संगवारी हो, फाइनली मैं हॉस्पिटल से घर तो पहुंच चुके हूँ। और घर ला बहुत ही अच्छा तरीका से, एकदम डेकोरेशन बहुत ही अच्छा तरीका से होय रहिस हे बेबी welcome के लिए। और बेबी के लिए ओकर दोनों बुआ मन तो इतना ज़्यादा खुश रहिस हे कि मत पूछो, है ना। और घर में जब भी संगवारी हो नया बेबी आथे तो ओकर खुशी उमंग ही कुछ अलग ही होथे। तो बेबी welcome बहुत ही अच्छा तरीका से मनाए हे। तो एकर वीडियो ह आप मन ला ना नेक्स्ट पार्ट में देखे बर मिलही कि बेबी welcome आखिर कैसे होए करके, है ना। तो आप मन ह वो वाले वीडियो ला जरूर देखो। और दीदी ह स्वागत के लिए सबसे पहले यहाँ पे जल डालिस हेबे। फाइनली रीना तो घर पहुंच चुके हे। एकर बाद घर पहुंचे के बाद बेबी के स्वागत करेन हमन ह बहुत अच्छा धूमधाम से। तेकरो वीडियो कल जरूर अवैया हे, त आप मन ओ वीडियो ला जरूर देखो, है ना। तो आज के वीडियो बस अन्ने दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आ गई हो तो लाइक कर दो, कमेंट करके जरूर बताओ कैसे लगिस वीडियो हा। और चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब करके जाओ भाई। जल्दी से मिलबो नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।